हमारे इस चैनल मिथिला जंक्शन को लाल बटन दबाकर सब्सक्राइब करें व घंटी के निशान का बटन दबाएं ताकि सभी नए वीडियो आप तक तुरंत पहुंचे बिल्कुल मुफ्त। हम देख रहल छियै बरुआ के पिताजी खूब आनंद मग्न छै और खूब नीक सँ एतेक घर में व्यस्तता के बावजूद मंच लग अपन समय दऽ रहल छथिन और कलाकारक प्रोत्साहन कर रहल छथिन। ओहि क्रम में बरुआ के पिताजी के देखैत एकटा गीत हमरा याद अबैया, सुनाबी। हे रे बाप तोहर अलबेला रे बउआ, हे रे बाप तोहर अलबेला रे बउआ, बाप तोहर अलबेला रे बउआ, सब धन दे तो लुटाई रे, बाप तोहर अलबेला रे बउआ, सब धन दे तो लुटाई रे, सब धन दे तो लुटाई रे बउआ, सब धन दे तो लुटाई रे, सब धन दे तो लुटाई रे बउआ, सब धन दे तो लुटाई रे, बाप तोहर अलबेला रे बउआ, हे बाप तोहर अलबेला रे बउआ, सब धन दे तो लुटाई रे, बाप तोहर अलबेला रे बउआ, सब धन दे तो लुटाई रे, बाप तोहर अलबेला रे बउआ। दीदी कहै छै जमौसी के कहियो, मौसी कहै छै दीदी के कहियो। आब एहि गीत के माध्यम से हम सुना रहल छी। हम कहलियो दीदी के मैला दीदी गाल फुले तोरे, हम कहलियो दीदी के मैला दीदी गाल फुले तोरे, और सबसे बढ़िया मौसी के सबसे बढ़िया मौसी के अनते, मौसी छम छम नचतौ रे, बाप तोहर अलबेला रे बउआ, सब धन दे तो लुटाई रे, बाप तोहर अलबेला रे बउआ। और बरुआ सबके देख रहल छियै आगू में खूब मस्ती कर रहल छै, गीत में खूब झूम रहल छै। बरुआ के भविष्य के देखैत हमरा एकटा गीत याद अबैया, ओ हमारा बुझाता बबुआ नियम हई है, नाना ही तो नियम हई है हो, हमारा जनाता बबुआ नियम हई है, नाना ही तो नियम हई है हो, रे ललना रे ललना रे ललना हिंद के सितारा, ई तो सीएम होई है, ओह से बढ़ के पीएम होई है हो, रे ललना हिंद के सितारा, ई तो सीएम होई है, ओह से बढ़ के पीएम होई है हो। और पूरा परिवार के सदस्य सबके कहऽ चाहै छियै, मूड़न एकै बेर होइ छै, उपनयन एकै बेर होइ छै, और विवाह जाबे तक देह में ताकत आ जेबी में ताकत है ओते बेर कऽ सकै छी। ताहि दुआरे अरे ऐसन मनोहर मंगल मूरत सुहावन सुंदर सूरत हो, ऐसन मनोहर मंगल मूरत सुहावन सुंदर सूरत हो, ए राजा जी ए राजा जी ए राजा जी एक
बबुआ तोहार महाराज होई है, राजा धीराज होई है हो। और कनी एक बेर ताली बजा दियो सब गोटे। रे ललना रे ललना रे ललना मुकुट मणि उखराज होई है, सिरवा के ताज होई है हो। रे ललना मुकुट मणि उखराज होई है, सिरवा के ताज होई है हो। रे ललना हिंद के सितारा ई तो सीएम होई है, ओह से बढ़ के पीएम होई है हो। रे ललना हिंद के सितारा ई तो सीएम होई है, ओह से बढ़ के पीएम होई है हो। रे ललना हिंद के सितारा ई तो सीएम होई है, ओह से बढ़ के पीएम होई है हो। हमारे इस चैनल मिथिला जंक्शन को लाल बटन दबाकर सब्सक्राइब करें व घंटी के निशान का बटन दबाएं ताकि सभी नए वीडियो आप तक तुरंत पहुंचे बिल्कुल मुफ्त।